ನಮಸ್ಕಾರು ಮೆಗೆಲ್ ನಾವು ಪೂರ್ವಿ ಆವ ಶಾರದಾ ವಿದ್ಯಾಲಯ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ 5th ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಅಂತ ಶಿಕ್ತಸ್ ಮಾಕ ಯೂತ್ ಆಫ್ JSB ಅಂತ ಅಪೇಲಲಾಕ ಧನ್ಯವಾದ. ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ के दूता हनुमंत आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, बल भीमा बल भीमा बल भीमा आंजनेय, बल भीमा बल भीमा बल भीमा आंजनेय, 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 जय हो जय हो जय हो आंजनेय, जय हो जय हो जय हो आंजनेय, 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 प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, बल भीमा आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय, हनुमंत आंजनेय, आंजनेय आंजनेय. धन्यवाद.